Chemistry class now, Bab Panjo, Physical States of Matter. Sabak now, short questions. Awa chemistry jo ustad Najula Channa. Awa ke Sindhalan School में भली कार. असांजे अॼोके लेक्चर जो मौज़ू आहे शॉर्ट क्वेश्चन्स. बाब आहे फिजिकल स्टेट्स ऑफ मैटर. एक्सरसाइज जो सेक्शन बी आहे मुख़्तसर सवाल जंहिंमें 7 सवाल आहिनि. हर हिक सवाल जो असां वारे वारे सां जवाब ॾींदा हलंदासीं. सवाल नंबर पहिरियों आहे डिफाइन दी एलोट्रॉपी विद एग्जांपल्स. मिसालनि सां एलोट्रॉपीअ खे ॿहरूपियत खे बयानु कयो. दी various existing forms of an element bonded to each other in a different manner. अंसरनि जूं मुख़्तलिफ़ सूरतूं जिन में एटम मुख़्तलिफ़ तरीक़े सां पाण में ॻंढियल हूंदा आहिनि. Exhibiting different chemical properties and physical properties are called allotropic forms. जन के पंहिंजूं अलॻि कीमियाई ऐं तबई ख़ासियतूं हूंदियूं आहिनि उन्हनि खे ॿहरूप शिकलूं या ॿहरूप सॾियो वञे थो. मिसाल जे तौर ते डायमंड, हीरो या ग्रेफाइट आर दी एलोट्रॉपिक फॉर्म्स ऑफ कार्बन. इहे कार्बन जा ॿहरूप आहिनि. ग्रेफाइट, डायमंड ऐं फ्लोरेंस. इन्हनि में अंसर त हिकु ई आहे पर इन जूं ही मुख़्तलिफ़ सूरतूं आहिनि. हिकिड़ो ई अंसर हुजे उहो मुख़्तलिफ़ सूरतुनि में पाण खे इज़हार करे, पंहिंजो पाण खे उन जूं मुख़्तलिफ़ सूरतुनि सां ज़ाहिर करे त असां अहिड़नि अंसर जी सूरतुनि खे ॿहरूप सॾियूं था. सवाल नंबर ॿियो आहे व्हाट इज़ इफ्यूजन. एक्सप्लेन विद एग्जांपल्स. इफ्यूजन छा आहे मिसालनि सां सम्झायो. इफ्यूजन इज़ डिफाइंड एज अ लॉस ऑफ मटीरियल अक्रॉस अ बाउंड्री. इफ्यूजन खे असां ईअं बयानु कयूं था त हिकिड़ी हद खां ॿाहिरि, हिकिड़ी बाउंड्री खां, दाइरे खां ॿाहिरि कंहिं बि शइ जो ख़ारिज थियणु. A common example of effusion is the loss of gas inside of a balloon over time. आम मिसाल आहे हिकिड़े फूकणे खे जेकॾहिं सुराख़ थिए त उन मंझां अंदरां जेको हवा जा मालिक्यूल आहिनि उहे आहिस्ते आहिस्ते ॿाहिरि ख़ारिज थींदा रहंदा आहिनि. इन खे इफ्यूजन चइबो आहे. हिकिड़ो ॿियो बि इन जो मिसाल आहे, उहो आहे कार या मोटरसाइकिल या साइकिल जो टायर जो पंक्चर थियणु. उन मां बि जेकी मालिक्यूल हवा जा ॿाहिरि निकिरंदा आहिनि पिया उनखे असां इफ्यूजन सॾींदा आहियूं. सवाल नंबर 3 आहे डिफाइन द फॉलोइंग बॉइलिंग पॉइंट, मेल्टिंग पॉइंट एंड फ्रीजिंग पॉइंट. बॉइलिंग पॉइंट टहिकण जो दर्जो. द टेम्परेचर एट विच अ लिक्विड बॉइल्स एंड टर्न्स टू वेपर और गैस. बॉइलिंग पॉइंट यानी टहिकण जो दर्जो, अहिड़ो दर्जो, गर्मीअ जो अहिड़ो दर्जो जिते को पाणियाठ टहिके ऐं बुखारनि में तब्दील थी वञे त उनखे चइबो आहे टहिकण जो दर्जो. मेल्टिंग पॉइंट रिझण जो दर्जो. द टेम्परेचर एट विच अ सॉलिड मेल्ट्स एंड टर्न्स टू लिक्विड इज कॉल्ड एज मेल्टिंग पॉइंट. मेल्टिंग पॉइंट यानी गर्मीअ जो अहिड़ो दर्जो जिते का बि नहरी शइ रिझे ऐं पाणियाठ में तब्दील थी वञे. नंबर 3 आहे फ्रीजिंग पॉइंट, ॼमण जो दर्जो. द टेम्परेचर एट विच अ लिक्विड फ्रीज़िस एंड टर्न्स टू सॉलिड. गर्मी जो अहिड़ो दर्जो जंहिं ते को बि जेको लिक्विड आहे उहो ॼमे ऐं सॉलिड में तब्दील थी वञे त उनखे चइबो आहे फ्रीजिंग पॉइंट. सवाल नंबर 4 आहे व्हाट इज़ डेंसिटी. घाटाई छा आहे. हाउ द डेंसिटी ऑफ लिक्विड इज़ अफेक्टेड बाय टेम्परेचर एंड प्रेशर. घाटाई कंहिं बि पाणियाठ जी गर्मी पद ऐं प्रेशर सां कीअं असरअंदाज थिए थी सम्झायो. Density is the measurement of how tightly a material is packed together. घाटाई माप आहे त को बि मादो केतिरे क़दुरु पाण में गुथियल आहे. It is defined as the mass per unit volume. इन खे बयानु कयो वेंदो आहे मास पर यूनिट वॉल्यूम जे. Density is equal to mass upon volume. केतिरी जॻह में केतिरो मास आहे उनखे चइबो आहे डेंसिटी.
When density increases, the temperature decreases. When density decreases, temperature increases. When more temperature increases, density reduces. Temperature यानी T ऐं डेंसिटीअ जो पाण में इनवर्स रिलेशनशिप आहे. टेम्परेचर एंड डेंसिटी इज़ इनडायरेक्टली प्रोपोर्शनल. टेम्परेचर वधंदो त कंहिं बि लिक्विड जी या गैस जी जेका डेंसिटी आहे उहा डिक्रीज़ थींदी. जेकॾहिं टेम्परेचर घटिजंदो त जेका डेंसिटी आहे उहा इंक्रीज़ थींदी. While pressure, when pressure increases, the density also increases. प्रेशर वधंदो त डेंसिटी पिणु वधंदी. तंहिंजे करे असां चवंदा त प्रेशर इज़ डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डेंसिटी. प्रेशर वधंदो त डेंसिटी पिणु इंक्रीज़ थींदी. प्रेशर डिक्रीज़ थींदो त डेंसिटी बि डिक्रीज़ थींदी. सवाल नंबर 5 आहे एक्सप्लेन प्लाज़्मा विद डेली लाइफ एग्जांपल्स. प्लाज़्मा मादे जी हालत खे रोज़ानी ज़िंदगी जी मिसालनि सां सम्झायो. प्लाज़्मा is also described as the fourth aggregate state of matter. प्लाज़्मा खे असां मादे जी चोथी हालत पिणु सॾींदा आहियूं. The gas atoms split into their constituent components, electrons and nuclei. इन में छा थींदो आहे प्लाज़्मा में त गैस जा जेके एटम आहिनि उहे पंहिंजनि इलेक्ट्रॉननि ऐं मर्कज़ में टुटी वेंदा आहिनि. यानी एटम बि टुटल हालत में मौजूदु हूंदा आहिनि. Everyday examples of plasmas include plasma columns in neon tubes, electric sparks, and the plasma filament in a lightning flash. अहिड़े क़िस्म जूं तव्हां जेके लाइटिंग ॾिसंदा आहियो उन में पिणु प्लाज़्मा जो इस्तेमालु थियलु हूंदो आहे. या इलेक्ट्रिक स्पार्क्स प्लाज़्मा जो मिसाल आहिनि. ईअं ई मथे काइनात जेका आहे असांजी उहा तक़रीबन 99% प्लाज़्मा ते मुश्तमिल आहे. सिज पिणु मादे जी इन चोथी हालत प्लाज़्मा जी हिकिड़ी सूरत आहे. सवाल नंबर 6 जस्टिफाई दैट एटम्स ऑफ बोस-आइंस्टाइन कंडेंसेट आर सुपर अनएक्साइटेड एंड सुपर कूल्ड. इहो साबित कयो त बोस-आइंस्टाइन कंडेंसेट जी हालत में जेका मादे जी 5हीं हालत आहे उन में एटम सुपर अनएक्साइटेड इंतहाई दर्जे ते उहे गैर मुतहरिक हूंदा आहिनि ऐं तमामु घणा उहे थधा हूंदा आहिनि. मिसाल जे तौर ते असीं इहो सम्झूं था त एज़ गैस मालिक्यूल्स कम टुगेदर एंड फॉर्म अ लिक्विड एंड लूज़ एनर्जी. गैस जा मालिक्यूल छा कंदा आहिनि जॾहिं एनर्जी विञाईंदा वेंदा आहिनि त पाण में गॾिजंदा वेंदा आहिनि ऐं पोइ उहे हिकिड़े फुड़े में पाण में ॻंढिजी हिकिड़े फुड़े में तब्दील थी वेंदा आहिनि. गैसिस आर रियली एक्साइटेड आर इनर्जेटिक एटम्स. गैसूं जेके आहिनि उहे एक्साइटेड ऐं तमामु घणी एनर्जीअ वारा आइटम हूंदा आहिनि. वेन दे लूज़ एनर्जी एट सुपर लो टेम्परेचर. जॾहिं इहे गैसुनि जा एटम पंहिंजी तवानाई विञाइनि था तमामु वॾी थधि में सुपर लो टेम्परेचर ते त एटम्स ऑफ बोस-आइंस्टाइन कंडेंसेट आर फॉर्म्ड. इहे जेके बोस-आइंस्टाइन कंडेंसेट वारा एटम आहिनि या जेके ज़रा आहिनि उहे ठहंदा आहिनि. हाणे जॾहिं त उन्हनि जी एनर्जी बि विञाइजी वई त इहे जेके बोस-आइंस्टाइन कंडेंसेट एटम्स आहिनि दे आर सुपर अनएक्साइटेड एंड सुपर कूल्ड. उहे तमामु घणा गैर मुतहरिक हूंदा आहिनि ऐं उहे तमामु घणा थधा हूंदा आहिनि. हीअ गैसुनि जा मालिक्यूल आहिनि. हिननि खे जेॾी महिल सुपर कूल कंदा वेंदासीं त हिननि जी काइनेटिक एनर्जी निकिरंदी वेंदी. इहे पाण में मिलंदा वेंदा ऐं तव्हांजो इहे ईअं मिली पाण में ढेर थी वेंदा ॼण त उन्हनि हिकिड़ो को ड्रॉप ठाहे छॾियो हुजे. इन्हनि ड्रॉप खे या ज़रड़नि खे असां बोसॉन्स सॾींदा आहियूं ऐं मादे जी अहिड़ी हालत खे बोस-आइंस्टाइन कंडेंसेट जो नालो ॾियूं था. सवाल नंबर 7 आहे हाउ काइनेटिक मॉलिक्यूलर थ्योरी डिफरेंशिएट्स स्टेट्स ऑफ मैटर. हरकी मॉलिक्यूलर नज़रियो मादे जी हालतुनि में फ़र्क़ु कीअं थो करे. द काइनेटिक मॉलिक्यूलर थ्योरी ऑफ मैटर स्टेट्स दैट. हरकी मॉलिक्यूलर नज़रियो मादे जी वज़ाहत करे थो त मैटर इज़ मेड अप ऑफ पार्टिकल्स. मादो नंढड़नि ज़रड़नि जो ठहियलु आहे. दैट आर कॉन्स्टेंटली मूविंग. जेके मुसलसिल हरकत में रहनि था. ऑल पार्टिकल्स हैव एनर्जी. सभिनी ज़रड़नि खे तवानाई हूंदी आहे.
but the energy varies depending upon the temperature, the sample of matter in it. उहो जेको तवानाई जो मिक़दारु आहे उहो मादे जी जेको तव्हां वटि सूरत आहे उन में मौजूदु गर्मी पद ते डिपेंड करे थो ऐं उन तहत तब्दील थींदो आहे. This in turn determines whether the substance exists in the solid, liquid or gaseous state. ऐं इहो एनर्जीअ जो जेको मिक़दारु आहे उहो वरी इहो तइ करे थो त इहो मादे जी हालत सॉलिड हूंदी, लिक्विड हूंदी या गैस वारी हालत में हूंदी. Solid state is the form with the lowest kinetic energy. नहरी हालत मादे जी उहा हालत आहे जंहिंमें ज़रड़नि खे घटि में घटि काइनेटिक एनर्जी हूंदी आहे. वाइल गैस विद हाईएस्ट काइनेटिक एनर्जी, जॾहिं त वरी गैस जा जेके एटम आहिनि उन्हनि जी घणे में घणी काइनेटिक एनर्जी हूंदी आहे. असांजो अॼोको जेको लेक्चर आहे शॉर्ट क्वेश्चन्स वारो उहो हिते पुॼाणीअ ते पहुचे थो. 27 सवाल जेके आहिनि उहे हिते पूरा थिया. वरी हाज़ुर थींदासीं नए लेक्चर सां गॾु.